ए बार मरिहा ना भैया दीदी मन, त मोर छह ठन जो जिंदगी बाँचे रही ना, मैं ओला ना नइ जीहाँ, नइ जीहाँ, नइ जीहाँ। दान दे दहा, कहिहा ले ले भैया, तैं ले ले। हाँ, मोर से अउ जिंदगी नइ जिए जाही करके ना, मैं ओमन ला ना फ्री म दे दहा, फ्री म दे दहा। अतका त्रस्त आ गे हँव मैं, ए बर्तन मांज मांज के ए जिंदगी म। फेर अउ जिंदगी जिए के मोर करा हिम्मत नइ हे करके ना। जी ले भैया, तैं जी ले। हाँ, मैं एके जिंदगी म एकदम छक गए। कथे नहीं, 64 लाख योनि के बाद भगवान नइ देतिस तभो बने रहतिस। हाँ, फेर दिस हे त मैं जियत हँव, फेर मरे के बाद अब दोबारा नइ आहा। आदमी कथे ना, मानव योनि म आना बहुत भाग्य के बात हे। ना, ना, ना भैया, मोला नइ हे भाग्य के बात, मोला कोई भाग्य के बात नहीं। चाहे मोला कुछु बना दे, बंदर बना दे, चूहा बना दे, कुछु बना दे, फेर मानव जीवन मत दे, मानव जीवन मत दे भाई। ए बर्तन जूठा मांज मांज के ना मैं जिंदगी परेशान हो गए। नहीं आना है, नहीं आना है, ये संसार में नहीं आना है भाई। नहीं चाहिए मोला जिंदगी, नहीं चाहिए। एमा खपल बर्तन धो, ओमा खपल बर्तन धो, खपल खपल के बर्तन धो। काय हे, ए काय हे? ददा, 64 लाख योनि म आए हे, बने बने, ए निपोर। काय मतलब? मैं नइ आहाँ, नइ आहाँ त नइ चाहूँ, नइ चाहूँ। मैं भगवान करा लड़ दहा। हाँ, को कुछु रहे, मैं दे दहा दूसर ला, दे दहा। मोला नहीं चाहिए, कोई लोभ नहीं है मोला, कोई लोभ नहीं है भैया। जेला अउ मानव जीवन में आना है, आवा, आवा, आवा भैया, आवा, ले लेवा मजा। मैं तो ले डाले, एक जनम के ले डाले ददा, दूसर तीसर जनम में नहीं लेना है, नहीं लेना है त नहीं लेना है। हाँ, फेर मैं अभी बर्तन मांज ला, है ना, फेर मरिहा तेकर बाद के आइडिया बताए है तुमन ला। हाँ।